नारे रिसालत, नारे हैदरी, हुसैनियत, हुसैनियत, यजीदियत, यजीदियत, दुश्मन अहले बैत ते लानत, दुश्मन अहले बैत ते लानत, खुशनूदी इमाम ज़माना बुलंद तर सलवात। अज का माशाअल्लाह सौड़े दे विच पहला प्रोग्राम अशरा मुहर्रम तक थी ना रहना, लेकिन इस जलसा पहली दफ़ा इस माम बरगाह थी ना पे सारे तो पीले भाई अपनी अपनी डिप्टी जिन्हें जिन्हें लाई से कोशिश करे सो बारले मेहमान तो पीले सारे नाल तावन करे सो, क्योंकि पहला चांद से मौलवार सिन इरादा किया तो इंशाअल्लाह जे जाकरा ने ना भाई सुल्तान अकबर चाहे ने इंशाअल्लाह उन्होंने सारे राबते चाह तकरीबन अते पहुँचे ही हैं अपने अपने टाइम के अंदर डिप्टी दे सन बकाया जितना हो सके, क्योंकि नवी जगह है, नवी एक आबादी है, नवा एक सिस्टम शुरू थी न पे कोशिश हो सी भाई इस दिहाड़े इंशाअल्लाह हर साल ये प्रोग्राम साढ़ा चलना रहा से साथ नाल नाल ताउन करे सो, क्योंकि एक छोटा जहा कस्बा छोटा जहा शहर और मौला हुसैन का एडा सोना घर अज नवे चेहरे देख के बड़ी खुशी थी है जरा तुसा टाइम ते आ गए हो। आज असल मजलिस आज़ाद चाचा हक नवाज मरहूम ने आले सवा वास्ते जिन्हें दावत दी है इकबाल शाह नू और सारे ने हिस्सा है माशाअल्लाह संगवाल बलादरी ना खसूस ते बिलखसूस यूसुफ भाई ते तनवीर उन्होंने बड़ी मेहनत उन्हें बड़ा हिम्मत की है, जरा सारा सिस्टम उन्हें अरेंज किया है। सारे दुआ कराए मालिक उन्हें दुआ ने कारोबार इजाफा फरमावे, बकाया जितने सारे हैं भरा पतरेर जर जर हिस्सा लाया दुआ है मालिक कबूल फरमावे। मेरे वालिद मोहतरम गुलाम कासम जिन्हें मां बरगाह बना गए तो बहुत सोहना बना गए तो मालिक अल्लाह करे ता क़यामत से यार चलता रहे। चाचा मनवाज होर जितने भी सारे रिश्तेदार दुनिया तो टुर गए मालिक मग़फ़िरत फरमावे। दुआ बराए ज़हूर इमाम ज़माना। आऊज़ु बिल्लाहि समीउल अलीम मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा कुल वलियकल हुज्जत इब्नुल हसन सल्लवातुका अलैहि वअला बाही फी हाज़िहि साअति व फी कुल्लि साअ मिन साअति लैलिन व नहार वलिय्यन व हाफ़िज़न व क़ाइदन व नासिर व दलीलन व ऐनन हत्ता तुस्किनहु अर्ज़क़तवन व तुमत्तिअहु फ़ीहा तवील। या रब्ब मोहम्मद व आले मोहम्मद फजिल फरजाल मोहम्मद तुए भेण 18 भाइयां दी तुए भेण 18 हायो भाइयां दी ते महमल दा परदा चाचा ए सदर बाजार रही कूफे दा एक वारी दीद भवा। अली फरमेंदेन बचड़ी आज कोई भी नहीं बाजार दे विच वो या मिन्नत गरीब ते लाचार आ उठ तू ले आ बाजार देवे
بابے کو ٹورو دکھلا جدہ میری سین پہلی دفعہ کوفے چاہیے میں بسم اللہ کراں علی فرمیندے تویں بین 18 بھائیاں دی تے محمل دا پردہ چاچا اے صدر بازار ہے کوفے دا ایک واری دید بھوا سیدہ دیا جی کوئی بھی نہیں بازار دے وچ یا منت غریب تے لاچا کیڑی منت علی فرمیندن آ اٹھ تو لہیا بازار دے وچ بابے کو ٹر دکھلا چا علی جے دین الگل کیتی ہے میری سینی کوئی جواب دیتا ہے کوئی نہ رج رلنی ہے میری سینہ دیے بابا میں علی بادشاہ دی دیاں میں 18 بھیراواں دی بھیڑا میرے حسنین جے ویرین میرا غازی بھیرائے جیندے غازی جے بھیرائے اوین بڑا او بھین بازار کیوں آسی جیویں علی کھڑائے دیوار دے نال متھا لایا سراج رنی میرے مولا رو رو کے فرمیندے ہنی عارضی مان بھیراواں دے تے آویں دیاں ہن تنہائیاں خوشنودی امام زمانہ بلندتر صلوات اور تمہارے سامنے ذاکر البید ذاکر مبشر حسن آف دعوت خیل وہ خطاب فرمیشن باقی ذاکرین پہنچن اسٹیج سیکٹری سارے بھائی مہمان ہیں سلطان اکبر وہ اپنے انشاءاللہ ڈپٹی دیسن خوشنودی امام زمانہ بلندتر صلوات